मने मोड़ी पड़ी रे पिछाण। अरे सा। कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण, अणजाण, अरे। नखत थारे नाम सूं रे लोग मरे छेला। हाँ, लाजो मरे सा, दुनिया। डूबेला बुद्धि बायरा, ज्यों जल में छोटी चा। अरे सा। तो देखो सज्जना, नखत बना रा और दादे भगवत सिंह दादे रा कैसा परचा है। कांई गंगानगर जिले रे मायने विजयनगर तहसील और बठे 38 जीबी जय हो। चक है और बठे रा गोविंद राम जात रा मेघवाल। मेघवंशी। बाबे रा रिखिया। जय हो। और भोळा बिल्कुल। आप भोळा ही वे सा बाबे रा। हाँ, गरीब गुजारो करता। तो बी जगह गोविंद राम जी के घर में संतान होती खत्म हो जावती। जय हो। पहली बात तो पेट में खत्म हो जावती, और नी जणे बच्चो जन्मने रे बाद में जीवतो कोनी, खत्म हो जावतो। 7 महीना हो। अरे। 7 महीना बच्चो होतो या तो खत्म हो जावतो। और फिर बाद रे मायने डॉक्टर कने जावता और खत्म होड़े बच्चे ने पेट चीर पणा, ऑपरेशन कर पणा और जन्म देवता। जय हो। डॉक्टर कने सा हो तरह री भेद क्यों है? हाँ। तो देखो, 38 जीबी विजयनगर रे कने गंगानगर जिले रे मायने कांई नखत बना री एक चमत्कारी होवे। और कांई देखो, नखत बना रो एक परचो है, कांई बात। बन जावे सा। जय हो। अरे गंगानगर जिले रो, अरे परचो रे केवूं, परचो रे केवूं। अरे सुणजो रे नर और नार रे। अरे गंगानगर जिले रो परचो केवूं। ओ दिव्या सुणजो नर और नार हो। अरे नखत बना रा परचा भारी। अरे बाबे रा रिखिया। अरे सा। और बच्चो 7 महीना रो तो और पेट में खत्म हो जावतो, डॉक्टर ऑपरेशन कर पणा और बच्चे ने जन्म देवता खत्म होड़े। जय हो। तो बी जगह देखो, दुखी आदमी होवे नी जिके मारे मुश्किल होया करे। वे सा। दुखी आदमी होवे नी जिके की ठा कोनी, क्योंकि पराई पीर ब्यां जेड़ी होवे। अरे, मैंने काई ठा भाई। लेकिन भगत दुखी होता, जाणे डॉक्टर खने गया, दवाइयां लीनी, झाड़ा जंतर मंत्र आला खने गया, डोरा कराया। हाँ, बाबे री रिखिया लगाई सा, बाबे री रिखिया जणे। 7 महीना भगवान राजी होवे, 7 महीना बाद रे मायने पाछो रूठ जावे। एड़ी काई महिमा है। तो देखो, घूमता फिरता। हाँ, पंजाब जावे है। पंजाब गया। कई दिन बठे भोपा बरड़ा खने, जंतर मंतर आला खने डोरा कराया। हाँ, घणा ही बैठा है आजकल सा। लेकिन सज्जनो तिल जितो ही फर्क नहीं पड़ियो। जय हो। आखिरी मायने सज्जनो एक बात है कि सीताराम जी पंचारिया रा बे छावलिया होता। अरे। परचा होता। दादे रा परचा गायोड़ा कैसेटों में। हाँ। जय हो। तो दुखी आदमी है नी जिको देखे भाई म्हारी है, इयां हावळ करी जो म्हारी हावळ कर दे तो ठीक रहे नी। आई हुवे तो। आई हुवे सा। दुखी आदमी। दुखी आदमी आई हुवे। टिड़का करे नी जिकर की को है। दुखी आदमी जिके ने याद आवे। तो बी जगह गोविंद राम जी मन में विचार करियो। हाँ सा। धर्मपत्नी निर्मा देवी दोनों ही के नखत बना परचा देवे, अरे बूढ़िया दादो गावे। जय हो सीताराम जी। चारण वाला असियालडी माथे कान सिंह जी ढाणी, बठे नखत बना री धाम है। जूनी, अरे। हाँ। तो सज्जनो जागा जागा गया लेकिन कठी फर्क नहीं पड़ियो। 22 अप्रैल रो दिन होतो और नखत बना टाइगर फोर्स तरफ नु जागण होतो। जय हो। और बठे जागणिया म्हे ही होता। नखत बना रे बठे चारण वाले निज भूमि रे ऊपर। जो को जो उनसे। हाँ। बी दन बे बठे आवड़ा होता, म्हारे आंख्यां रे आगे आ बात हुई है, एकदम प्रत्यक्ष ने प्रमाण। हाँ, थारे नजरों ने पेश है। बिल्कुल। तो बी जगह बिचारा आपणा बठूं चारण आले मेले में बैठ गया। जय हो। म्हारा थाकूड़ा बिचारा। बना है जिका आरो ही हेलो हुणे। तेरा पोरो हेलो हुणी सा। अपर काई तो हुणी ना हुणी, काई तो थाकूड़े कुण हेलो करे? बिल्कुल थाकूड़े जरूर हुणे, प्रेम हूँ करे तो सा। पण प्रेम हूँ गरीब रो पहलो हेलो हुणे। बिल्कुल सा। कोई करड़ो ओड़ो रेवे नी जिकर हेलो को हुणे नी। हाँ, भूख्या चाड़ी बैठा रहे, वो कोई को हुणे नी। हाँ। प्रेम वाला वो पहलो हुणे सा। तो नखत बना रो जागणो, आखिर आ छावलिया चाली कनारे बैठा, प्रसाद ले लियो, टाइगर फोर्स वाला नखत बना रा, जिका कार्यकर्ता छेलू सिंह जी, हेम सिंह जी सोलंकी, चोखी तरह प्रसाद करा दियो। अरे संपत्ति उपाध्याय जो छावले गावे दादे री। और बठे कानजी जीसा बिचे विराजमान। नखत बना रा पिताजी। हाँ। अरे। सुगना बाई भळे पधारियोड़ा। जय हो भाई साहब। हाँ। तो बी जगह देखो, नखत बना टाइगर फोर्स रा जिका कार्यकर्ता छेलू सिंह जी और हेम सिंह जी आ, बा कह्यो भाई, ए ठाकुड़ा है दुखी है। जीसा ने कह्यो, जीसा, थाकूड़ा आदमी है, थाकवे रो बेलो नखत बना है। अरे, अरे रो हाकम परमात्मा है सा। हाँ, तो थारे हाथ तो भलो हो जाई। अर बिचारो काई ठा कष्ट मिट जाई, अर काई ठा अर घर रे मायने जीव री आस हो जाएगी। हाँ, कोई भली बात बापरे भाई। नहीं तो जन्मे अर खत्म हो जावे। जय हो। 7 महीना रोवे खत्म हो जावे पहले। तो बी जगह काई नखत बना री लीला वे, और काई देखो बे नखत बना ने हेलो करे, काई बातां बण जावे सा। कयो जाणी दे देखो। आए आ दौड़े रे हेलसदी, हे आवजो रे बीरा, आवजो रे। बोल, बोल। अरे कानू सिंह जी रा लाल रे, अरे दुखियो रे, आवजो दादा, अरे होले होले रे, अरे अरज सुणो श्री राम सुणो। अरज गुजारी, जारी श्याय करे सीताराम वो। अरे कलयुग में सिद्ध परचा हाथी रे। आए राम, राम, राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो बी जगह देखो, नखत बना रे आगे अरदास करी। जय हो। अर कानजी जीसा रे खने जार पगे लाग कह्यो, दाता म्हे ही दुखी हां। अरे, विनती करी जीसा। अर कहे नखत बना अठे, ई बोलटी रे नीचे दादी ने आंख्यां री जोत नी ही, हूकोड़ी लकड़ी ही जिके रे मांयने हरा पत्ता निकलिया। अर देवास्यां री किन्या होती जिके रे पेट रे मां जलंधर नाग काढ़ियो। जय हो। जीसा आपरे मन रो भरम मिटायो। तो बिल जरूर अठे नखत बना आया जण म्हारो ही दुखियां रो हेलो हुणे। अरे, सुणे सा। धणी बहू दो हां, दुखी हो गया, जीव घर में बाप रे जरूर है, बाकी हात महीनों बेसी काटे कोन। जय हो। तो देखो, कानजी जीसा नखत बना रा पिताजी बी मेले रे मायने दादे भगवत सिद्ध रो, नखत बना रो कुलदेवी खिमल माता रो नाम ले। अर जीसा बा तोंती बांधे है। कांई तोंती बांधे है? आ तोंती है। अर आ दादे री धणी री आ मोतियां री भभूति है के भाई। भभूति है भाई। अर बिल जरूर ई बोलटी रे मायने करामात है, बोलटी रे दर्शन कर लिया, धोक लगा दिया मिंदर रे आगे। अर आ भभूति ले जाया, बिल जरूर थारे हेलो सुणी नखत। जरूर सुणी सा। तो कानजी रे जीसा रे हाथूं आ भभूति और तोंती देवड़ी री बात है। एकदम प्रत्यक्ष में प्रमाण राजेश आगे हो, ऑर्गन बजाओ जको आनंद आगे हो। जय हो। टाइगर फोर्स रो जागण होतो, 22 अप्रैल रो दिन होतो। और मां हरसिद्धि डीजे साउंड लागोड़ो होतो। बी दिन री बात है। आज तो रिकॉर्डिंग ताराचंद जी कर रिया है। और बिल्कुल थाकोड़ो है, दुर्बल रो हेलो सुणे नी जिका सिद्धराव सिद्धि पुरुष होया करे। अरे। तो बी जगह कानजी जीसा कांई तांती बांधे है, कांई दादे ने याद करे, कांई निर्जन बाबे ने याद करे, कांई नखत बना ने याद करे, हे नखत, एड़े एड़े दुखियां रा दुख मिट्या है, दुनिया रा मायने थारी जय जयकार हुई है। हाँ, आ थारे नांव री तांती है, और बिल जरूर ई तांती री लाज राख्या के। जय हो। तो कानजी जीसा केवे, थारे रे भरोसे तांती रे बांधूं, हे नखत थारे भरोसे तांती रे बांधूं। अरे इण तांती री लाज रखाओ रे, बना तांती री लजिया राखो रे म्हारा नखत बना अवतारी रे म्हारा। अरे दादो रे भभूत सिंह, अरे तपधारी म्हारा निरंजन है निराकारी। अरे कानजी जीसा तांती बांधे, अरे पिता रे कानजी तांती बांधे, अरे 38 देवी, अरे माई रे परचो दियो गंगानगर। नखत तू है अवतारी रे म्हारा, सिद्ध रे सोलती अवतारी रे मोती। हाय राम, राम, राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो बी जगह कानजी जीसा बाबे निरंजन रो दादे रो नाम ले। तांती बांधे सा। नखत बना ने याद करके, हे धणी मोत्याला, दुखिया रा दुख मेटिया है, ऐ गरीब है बेचारा। अर आंरो हेलो हुणिया पहली। हाँ, दूजोड़ा इयों रो हेलो पहली हुणिया भाई। तो जठे नखत बना रा पिताजी हाथ फेरे सजना, बठे कष्ट नहीं रह्या करे। जय हो, लाज राखे वो। लाज राखे, बांरे हाथ में जो भलो होवे, बांरे खाली। जय हो। हाँ, जठे हाथ राख दियो, पबां रा ही 25 है। जय हो। तो बी जगह देखो, 38 जीबी रा गोविंद राम जी मेघवाल बाबे रा रिखिया और बठूं तांती और भभूति ले नखत बना ने दादे ने याद कर पणा और गांव जावे 38 जीबी विजयनगर कने गंगानगर जिले रे मायने। जय हो। तो मजूर आदमी भट्ठे माथे ईंटां थाप्या करता। जय हो। मजूरी दोरी है। मजूरी दोरी है साहब। दिनों के 9 बजे है नी, ले जार खेत में जोड़े। तमार खावण दोरो है नी। ठीक है नी? और रुपया देवे 350 और का 400। और बळद ने पावे जो पावे। और आखी दिन का ये बळद ने पावे नी, ज्यां पावे। और पसीनो एडी चोटी आवे सा। और घरधणी वनी जिको कहते के भाई, एक पिरोंत बीड़ी चढ़ जाए तो ठीक रहे। हाँ। बीरी बा तृष्णा को मिटे। लेकिन सरणो, मजूर करनी बहुत दोरी है। दोरी है सा। और मजूर रो हेलो सुणे, 2:30 बजे तो ईंटा थापता रात में जार सूता। और काई देखो नखत बना सपने रे मांयने दृष्टांत देवे और काई बातां बण जावे। बण जावे देखो। कयो जाणीजे देखो नी। अरे सपने में सिद्ध राजा, अरे दर्शन दीना। अरे। अरे गंगानगर जिले रे माय दियो। अरे गंगानगर जिले रे माय दियो। अरे 38 सिद्ध ने परचो दियो। अरे कानखैरा रो अवतार दियो। अरे वारी वारी रे निरंजन निराकार। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो सिद्ध गुरु धूनी धाम, पुजारी रामेश्वर लाल सोनी और विशेष म्हारे धर्मजीत सोनी सिद्ध गुरु। और आज साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद सोनी, गुरु कृपा साउंड सिद्ध गुरु और यूट्यूब चैनल ताराचंद सोनी यूट्यूब चैनल। आज रा म्यूजिशियन ऑर्गन प्लेयर आनंद भाई श्री बालाजी निवासी, ऑटोपैड बजारिया भाणो राजेश जाजड़ा नोखामंडी निवासी, ढोलक बजारिया भाई सुंदर चमकीला नोखा गांव निवासी, और तबले पर संगत कर रहे हैं हमारे बहुत ही अजीज प्रेमी निजाम भाई, जय हो, नोखा निवासी। और आज बनारस तो गायक कलाकार बहुत पधार्योड़ा है, लेकिन गुरुदेव सीताराम जी पंचारिया और भगवान पंचारिया और हमारे बहुत ही अजीज प्रेमी जसू भाई उनावड़ा फलोदी और हुंकारा दे रिया तोल जी सोनी, सिणियाला गांव, जिका गावे भी बहुत बढ़िया है और हुंकारा भी बड़ा अच्छा दे रिया है। और आज बना रे दरबार में सगळा भगत पधार्योड़ा है। विशेष म्हारे गोवर्धन महाराज, पंडित जी महाराज, पंचारिया ढिंगसरी निवासी। हाँ, बहुत ही है। हरि भाई सैन, हरि भाई सैन, भोलासर निवासी, भगवान सिंह भाटी भोलासर निवासी, भोलासर मंडली घणी आवड़ी भाई, नंदू भाई सोनी, जय हो, जय हो। अरे। और गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद। अमर हो जा भाई, आनंद हो। अरे भोलिए भगतों पर, अरे मेहर करी सिद्धि मेहर करी रे। अरे सपने में दर्शाया जवो। अरे ऐसी महिमा के मूल नखत आए। राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भगवता सिद्ध दादे की जय हो। तो उण जगह सरणो 38 जीपी विजयनगर रे कने गोमंत राम जी नखत बना री ओट पकड़ी काठी। विश्वास करियो। चांदनी पांचम रो नेम पकड़ियो और व्रत करनो हरू करियो कि हे दादा, आ चांदनी व्रत है, जितनी ताईं म्हारे घर रे मांयने सुख शांति हो जाए, चोखी तरह जीव है जिको घर रे मांयने बापर के सुख शांति रहण लाग जाए नी, तो थारो आ सेवा नहीं छोड़ांला, दो अगरबत्ती जरूर करांला। जय हो। कठे जावणे की जरूरत कोनी सरणा, घट में विराजे भगवान, मिंदर में काई ढूंढती जोती फिरे। अरे। नखत बना ने आत्मा में याद करिया। और आत्मा सो परमात्मा सा। परमात्मा। सिर्फ आपरी आत्मा में विश्वास करियो के म्हारे तो थारे तो धणी थे हो के। हाँ, थारो ही हमें नाम है भाई। तो बी जगह देखो, नखत बना 38 जीबी रे मायने मेहर करी और नखत बना री सेवा पकड़ी, भगवान री मेहर हुई। और पाछो ठीक नौवें महीने बेटो जन्मियो। जय हो। गोविंद राम जी रे घरे आज चोखी तरह दो बायां है और एक बाबू है। चांदणो कर दियो धणी। दो लड़कियां है, एक लड़को है। आ नहीं जाणे जीव सातवों महीनो लागतो ने जिके पहली पहली खत्म हो जावतो। डॉक्टर बिना ऑपरेशन कर बाहर काढता। जय हो। लेकिन आज 38 जीबी रे मायने ओ परचो होयो है, गंगानगर जिले रे मायने विजयनगर रे कने। नखत बना रे और दादे भगवता सिंह रे माथे पूर्ण भरोसो करियो। दो अगरबत्ती करता, जाति रो कारण है नहीं, सिंवरे जिकां रो है साईं, अरे। साईं है। कोई देख ले भई, हूँ बड़ो हूँ, नहीं। बड़ा बड़ाई ना करे, बड़ा ना बोले बोल, रहीमन हीरा पारकू, बे कदे न केवे अपणो मोल। मोल। बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, खजूर। पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर सा। मन में मोटो होड़ो, करड़ो होड़ो फिरे। अरे तो ई करड़ो नी बटे काई है, ईरी की को बटे नी। ई धणी रे आगे हाथ जोड़, माथो नाख नीचे, जणा ओ धणी मानी। अरे। तो देखो, नखत बना री महिमा है। और नी जण डॉक्टर कने फिर लिया, होम्योपैथिक वाला कने गे परा, लेकिन कोई फर्क नहीं पड़ियो। झाड़ा जंतर मंतर हगळा कर लिया। आखिर में लाखों रुपया री दवाई लागी कोनी, राख री चिपकी लागी सगो। जय हो। आज बे घर रे मायने सुख शांति नखत बना रे नाम रे माथे जिए। अरे। सुबह और शाम बारे घर जितनी नखत बना री कीर्तियां होवे, जितनी छावलियां बाजे, सुबह 4 बजे उठणो, नखत बना री सेवा करनी। जय हो। और नखत बना री छावली हुणनी, आरती लगाणी बड़ी बात है। मान मारा जाया देश पराया। नखत बना रो नाम बठे कुण जाणे बी एरिया रे मायने। हाँ, बठे कुण जाणतो सा? हाँ, लेकिन जठे चमत्कार हुए, बठे नखत नमस्कार हुए, नमस्कार हुए। तो सजना कदी मुंडो मचकोड़ ना उठिया ना। हाँ, ई धणी रे आगे हाथ जोड़ निवण कर उठिया के ए धणी थे हो नी, जणी मारो गुजारो होवे। हाँ, सहायता करी। हाँ, टाइम पास होवे। ए छावलिया गावण वास्ते मिले, तो धन्यवाद है हिताराम जी ने, जको गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने पुजाया है। हाँ, एनो नाम पहुंचा दियो धणी रो। नखत बना रो नाम पुजायो है। आ नखत बना में कळा होती नी, जण भगतों ने अठे हाजर कर दिया, मेळा भरीजण लाग गया। अरे। आ साल भर में एक बरसी लागे, हातवीं बरसी लागी है। आज लखदाद है नखत बना मित्र मंडली, सिंध गुरु धाम ने हगळा ने बहुत बहुत धन्यवाद है। तो इतनी व्यवस्था करनी, एक घर रे मायने चासणी को लाईजे नी। अरे कौन दिशा ने कहता सीताराम जी, कहता दिशा अठे जो पगरखियों को मावे नी, मिनखों इतना मेळा लागी। मेळा लागी के। अरे दिशा कहता सीताराम क्यों फिरे रे? आज मेळा लागे। आज कुण आवे? अरे आज मेळा लागे भाई। हाँ, देख लो सजना, चमत्कार ने नमस्कार है अभी धोरा रे मायने। देखो ही हो, जाओ ही हो। अरे। लेकिन ए नखत बना री हो, दादे भगवता सिद्ध री कळा है। हाँ, लीला है। और आरा परचा है, आने दो हाथ जोड़ पणा, नमस्कार कर लिया, भभूति लिया, तोंती बांध्या, दो फेरी लगा अपनी, दो अगरबत्ती घरे हरू कर दिया, दो चीज हूँ बचियोड़ा रह्या, दारू ना पिया ना, मिट्टी रो भक्षण ना करिया ना। हाँ, गंगा जल परे रिया भाई। हाँ, ई धणी री सेवा करिया, बिल जरूर थारे घर में सुख शांति होवेला, रोग बीमारी भूत पलीत कहीं नहीं ठहरेला। जय हो। और बेरोजगार हो नी, जिको रोजगार थोड़ो थोड़ो चाले, अगर धणी दो अगरबत्ती कर पणो धंधे माथे लागे नी, आथण दाड़ी कर बड़े हंसतो। जय हो। मुंडो उतारने जरूरत कोनी। ए बैठा हरिकिशन जी सैन, हकीकत री बात है, नहीं जण घणी बैठा उड़ कागला गिराईक आवे। अरे। उड़ कागला गिराईक आवे। लेकिन सजना विश्वास करियो गोमंद राम जी मेघवाल, 38 जीबी विजयनगर कने गंगानगर जिले रे मायने नखत बना रो परचो होयो है। अर घर रे मायने सुख शांति होई, बी टेम रे मायने काई नखत बना रा गुण गावे। अर काई नखत बना रा आगे राजी होवे। आज धणी बहू दोनों दादे री और बना री दोनों री सेवा करे, दो अगरबत्ती होवे जेड़ी करे। अर बड़ो महीनो आवे जण चारण आले काली नाडी निर्जन बाबे रे फेरी लगाण वास्ते देवे। ताराचंद जी ने फोन करियो के मारे थारे जागण वे नी, जिक दिन हूँ थाकोड़ो आदमी हूँ, मजूर आदमी, मारो मेमा करा दिया इतनी। जय हो। इर वास्ते थोड़ा सा आज करिए, और इर वास्ते आ नखत बना री मेमा होई है सदा। अरे सा। और भोळा रो, थाकोड़ा रो बेली होणो जरूरी है रे। बिल्कुल सर। हाँ। तो बी जगह देखो, काई नखत बना ने याद करे, काई बातां। बण जाए सा। अरे संपत्ति, क्या बात है। अरे आछो घणो लागे माने, प्यारो घणो लागे वो। डब्बो, डब्बो। नखत वाळो नाम म्हाने मीठो घणो लागे ओ। अरे सिद्धां वाळो नाम म्हाने प्यारो घणो लागे ओ। यो भाई। अरे भोळिये भगतां रो हेलो, अरे सुण सिद्ध आवेलो। अरे भोळिये भगतां रो हेलो, अरे सुण सिद्ध आवेलो। 38 सीबी मांई परचो देवेलो। अरे गंगानगर जिले मांई परचो देवेलो। अरे, अरे परचो रे सिद्ध थारा, अरे होवे हाथ भारी, थारे चरणां में संपत बलिहारी। अरे थारोड़े चरणां में संपत बलिहारी। अरे संपत बलिहारी तो, अरे ब्राह्मण बलिहारी, अरे भगत बलिहारी थारा, अरे स्याणा अवतारी, भोळिये भगतां रो सिद्ध हेलो सुण आवेलो रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। बाबूदास सिद्ध दादे की जय हो। तो ऐसो परचो नखत बना रो गंगानगर जिले में विजयनगर तहसील रे मायने 38 सीबी चक रे मायने। जय हो। गोमंद राम जी मेघवाल बाबे रा रिखिया जिकर घरे नखत बना मेमा करी। अरे। और सुख शांति करी, परचो दियो। और नखत बना रा गुण गावणा लाग्या। धिन हो सा। बोले चारण वाळे धाम की जय हो। नखत बना की जय हो। धिन हो सा संपत जी थोने। लगाओ ट्रैक लगाओ।